मम्मी, मैं कोई केव री हूँ। हाँ, कोई केव री, के जो सगळो काम निवड़ियो है? झाड़ू, पोछा, बर्तन हैंग धोई दिया, रसोड़ो साफ कीधो, गैस साफ कीधो? अरे हाँ, हाँ मम्मी, हैंग काम कर दियो मैं। झाड़ू, पोछा, रसोड़ो बीजो, गैस बीजो हैंग साफ कीधो। हाँ, तो कीधो तो ऊबा कोई? ए कपड़ा है जको जाइन धोई दो मैं। अरे मम्मी, कपड़ा धोई दिया ने छत माथे हुकाई दिया। मम्मी, मैं यूं केवती कि मारी सहेलियों जावे जको मैं जगन्नाथपुरी दर्शन करन जाऊं। कोई कियो जगन्नाथपुरी? ई दर्शन करन तो पी भेजो, बटो भीड़ो कतरो है। हाँ, हाँ, कोई जाणो कोनी, टेम कोनी माथे, मोटा टाबर कटे भेजो, ने की सोरियो जावे। अरे दादी, मम्मी, मारी हैंग सहेलियों जावे री है। हाँ, जावती वई, सब जावती थारी सहेलियों। मैं थने कह दियो, तू थारे नी जावणो। ब्याह पर जावणो ही से, फरणो ही से, फस भी जाइयो कोनी। अरे, मैं फराने नी जाऊ री हूँ, हैं? के मैं कोई फिल्म देखा रो थने थोड़ी कियो, मैं फिल्म देखा जाऊ री हूँ के मारी सोरियो घणी जावे अटी अटी। तो मैं नी कहूँ, मन तो आई से पहले ही के मन तो मारा घरा भेजीस कोनी, तो बस मैं केवूँ कोनी थोने। मैं तो अबे दर्शन करन जाऊ री हूँ भगवान रा। हाँ बेटा, थारी सहेलियों जावे, हैं? थारी सहेलियों रे घर में कुण है केवण वाळो? जको वणन तो भाई के जठी वे भेज दे। थन तो ठा ई से, अपोर तो बाई ने बा ने हैंग बैठा। तो थन ठा है, हमें वे ले, मैं तो बोली कोनी, वना पहला ये कह दियो कि नी जावणो। अबे ऊपरों भेजूं तो अबार कोई भी वे तो भाई कुण माथा फोड़ी करे, जण वास्ते मैं मार केवूं कोनी। जाणो से ने, ब्याह रे बाद में भले थे कटे कटे फरन जाइजो, मैं थने कोई ना आई नी को, कोई नी को मैं तो। अरे मम्मी, दादी, ब्याह रे बाद में आवजी कोटा केड़ा मलिया तो वे थोड़जू करी कि अभी इसको मोड़ो वे रियो और बाद में जाइजो। तो मारी जिंदगी में तो भगवान जगन्नाथ दर्शन ही नी कर सको। वे जाई, वे जाई दर्शन, भगवान कटे नी जाए, वटी से। अरे दादी, थने तो ठा ई से मम्मी है नी घर में, हैं? मम्मी ने पापा ने कतरा घुमान जावे, ने कतरा भगवान दर्शन करन जावे। आज वो काम ने, आज वो काम ने, घरा काम, मारे हावरे गयो और बाद में वही रे घरा काम है। बस मारे हाउजी बैठा वे जन वे यूं रियो कही कि अभी इसको थोड़ो मोड़ो वे रियो है, बाद में जाइजो कोनी, इनको बुढ़ापा विया कोई ने, बूढ़ा वे जन दर्शन करे ने। अरे केणो भाई जो कई, मैं थने कह दियो, तू तार मैं मार जीव नी धापे भाई, मैं मोटा टाबर एकला ने भेजो कोनी, ब्याह वियो और बाद में थार धणी रे हाथे जाइजे बोले तू। मने नी लागे कि मने वे आगे वाला यूं दर्शन करान भेजी, नटी टू भेजी। अरे तू अतरी क्यों चिंता करे री है, हैं? मैं आगे करूँ नी, आगला था हावरियान पो कोला कि मां सोरी ने घुमारो घणो शौक है नी दर्शन करारो, जो दर्शन करान ले जाइजो। हाँ मम्मी, दादी, आ तो बात बढ़िया है। हाँ, वे हगाई करा री गरज वई नी, जरी सुखरो बारी। हैं? क्यों? मार मम्मी पापा वे क्यों ही नी वई कि भाई मां सोरी ने कटी घुमान भेजो, कटी यूं करजो, के हैं, थे कतराक भेजो? हगाई करनी वे नी, जटे तक वे हाँ कह देई कि भाई मारी सोरी वो काम नी करेला ने, अने खेतीबाड़ी नी वेवेला ने, के हाँ सा, मार तो कोई काम नी करनो, मार तो खाली घर में सीजे है कि हाँ बींदणी है कि बींदणी है, बाकी बींदणी हावरे गयो रे बाद में मने नौकराणी बनाई राखे। कोई काम के वो काम, सा बनावणी तो बींदणी बनाई, रोटी करनी तो बींदणी करी, हाँ करनो तो बींदणी करी, झाड़ू काढ़नो तो बींदणी, पोसा फेरना तो बींदणी, बींदणी तो घर री पूरी नौकराणी बनने रेवे, तो ही बींदणी कट जस। बेटा, कोई करो, जस है तो ही, नी है तो ही, ब्याह तो करनो ही पड़ी। अरे मम्मी, दादी तो नी हमजे, आगला है पुराना, थे तो हमजो नी, भेज दो नी, एड़ो मौको नी आवे। ने अबे मारा हाथ है तो मैं जाइन आई जाऊँ, ने दर्शन करन आई जाऊँ। अरे बेटा, थन तो ठा ई से मैं भेज देती थने, हैं? अरे मारे घर में कतरी खाले, थन ठा कोनी। अबार मैं कह दियो, तो मारे माथे साई, क्या भेजे री है ना, आ यूं करे ना, ना मन जोणिया करे ने। वाह, थो तो उम्मीद लगायोड़ी बेकारी से थी। लो सासू जी, देखो आ सोरी रियो बळे ने गी। के तो भेज दो कोनी, अने हाथणी हाथे जाई ने दर्शन करन आई जी बावसी रा। अरे बीनणी, थू वेंडी वियोड़ी है, हैं? अरे सोरियो हाथे कट जाई, थने ठा है टेम केड़ी, टेम हाथ हाथ ने खावे, कन्नो विश्वास रियो, हगी से रो विश्वास कोनी, हैं? अटी अटी कोई वेवरिया हणो कोनी रियो। अरे मन तो रात रा हुतोड़ी नींद नी आवे के अरे मोटा टाबर ने पनाई ने पीला हाथ करने ने हावरे मेलूं, जणे मने कटी नींद आई। थू है जको कटी टाबरो हाथे ने बजार ने 1000 रुपये बेले। अरे फांसी नी आवे नी, जरे मारा जी में जीव नी आवे के भाई जिंदगी में है के, अरे इज्जत घणी दोरी कमावणी है, ए उड़तो कोई टेम नी लागे। हाँ, अबे तो रियो बळन गी वा थोड़ी जे जो राजी वे जाई। हैं? कोई भी ऊंच नीच बात वेगी वे, कि कटी जावे, गाड़ियों में जावे, हैं? भाई, आपे कट कट नंगे राखो। जण वहां से भले राजी वे के बेराजी वे। मैं तो कह दियो कि भाई, मैं मारे अबे भेजू कोनी, अने हावरे गियो रे बाद में, अने वींद हाथे आपो रो फरज पूरो वे जाई, तो आपे अने हावरे भेज दो, पछे अने वींद हाथे भले घूमने जाओ, भले कटी जाओ, फिल्म देखण जाओ, आपे कोई ना केवन जाओ कोनी बेटे। छोरी, बैठी कोई, हाल रोटी खाई ले। मने नी भावे, थे थोर खाई लो। अरे बेटा, मारो ही घणो ही मन वेवे, हैं, के मारी सोरी ने दर्शन करान भेजू। तन तो ठा ई से, हैं, थारी दादी कतरा कीधा कोंगरा। हाँ, हेलो, बोलो। हेलो, राम राम, मैं पिंकी री मम्मी बोलूं। अरे, हेंग टाबरिया जावे रिया है तो थोरी सोरी ने भेजो कोनी? हाँ, हाँ, भाभी सा, राम राम। अरे, मारी सोरी ने भेजनी कोई मारे हाथ में है कोनी। अरे, लाणे सोरियो हेंग जावे री है ना, थोरी सोरी ने रोक्योड़ी है नी, जको ए लाणे सोरी फीकी वेवे। हाँ, हाँ, फीकी कोई, आ मारी बैठी बैठी रोवे री है, कोई करूँ अबे मैं? अरे करो कोई, थे भी अणी मम्मी हो तो केवो कोनी के भेज दो नी। अरे अपोरी सोरियो सही है तो कटी कोई भी नी वेवे। हाँ, हाँ, यूं तो मने मारी सोरी माथे घणो विश्वास है कि मारी सोरी एड़ी है कोनी। बाकी करूँ कोई, सासू जी बैठा है घरे, तो वे कणे करे अने पूछो नी, मारा पहला वे ना कह दियो, कटे भेजो अने, व्याव रे बाद में भेजो अने। अरे भाभी सा, थोने तो ठा ई से, हैं? व्याव रे बाद में, अरे आपे कतरा जाओ घर छोड़ छोड़ ने? कि भाई कतरा मिंदर थे आयो पछे मने यूं बताओ ने थे कतरी जगह दर्शन कीधा हो? अरे अपो कोई घरा साथी कुठा के कोई जावी जाए ने कोरी जे, ए सोरियो सोरियो जावे री है तो मैं तो मारी सोरी ने वीर कीधी कि भाई जा परी तू दर्शन करने आई जा। जब अबे आप फोन कीधो के भाई मारे तो मम्मी ने भेजे कोनी दादी, मैं तो मारे नी हालूं। जण मैं पाछो थोरे फोन कीधो। हाँ, हाँ, मारो ही घणो ही मन करे कि भाई अपो नी जावीजियो तो अणे रे घर कसरा में पड़ियो, पछे अणु थोड़ी जावीजी जको। बाकी भेजू तो मैं कीकर, मारे ही कोई हाथ में कोनी। भाई अने पापा बात करो, अने पापा कोई कही दे कोनी। वे कही तो पछे अने टिकट लाई दो। बाकी अबे टिकट मली कोई, अबे तो अतरो तो भीड़ो है न। अरे भाभी सा, थे वनी टिकट री वात छोड़ दो। मारी सोरी वा ऑनलाइन कंप्यूटर माथे काम करे। अरे वा हाथों हाथ टिकट काढे। वा आईस बैठी से कंप्यूटर माथे ना वा आड़ी जोवे री है कि वन मम्मी पापा हुंकारो भरे तो टिकट काटो हाथे रे हाथे। थने ठा है पछे हाथे हाथे टिकट नी काढो ने अलग अलग काढो तो थोरी सोरी कटी बई ने मारी सोरी कटी बई। जण पछे नी तन हाथे हाथे बे। अरे हो हो, तो थे रुको, रुको, टिकट काटजो मती भाई, मार सोरी ने भेजू तो मैं मारे एकली नी बेवणु भाई, मारे जीव नी धापे। हाँ भाई, मार सोरी एकली नी, हाथे हूँ हाथ तो होरी बेवे। रुको, अने पापा ने फोन करने मैं पूछूं। हाँ, हाँ, पूछे ने पाछो कहीजो। अरे मम्मी, थे हुंकारो भर दियो, थे पापा ने पूछो रिया। पूछ दो नी मम्मी, प्लीज भेज दो नी। हाँ, हाँ, पूछो देखो नी था पापा कोई केवे रिया। हेलो, कुड़िया पापा, मैं कोई केवती थोने। हाँ, हाँ, बोलो। अरे, मैं यूं केवती के सोरियो सोरियो हेंग जगन्नाथ वटे पुरी दर्शन करन जाए जको अपोरी गुड़िया ने भेज दो। अरे, थू कोई केवे री है, हैं? भेज दो, बट बा न बाई ने पूछ्यो तो। अरे पापा, भेज दो नी। अरे, थे तो मनाई दीजो नी, बा न बाई ने कोई भी कह दीजो नी, भेज दो नी, एड़ो मौको वर नी आवे। अरे हाँ, हाँ, वो तो मने ठा ई से के मोनेला कोनी, बाकी ये हेंग हाथणियो जावे री है ना, सोरी रोटी नी खाधी ना, कणेक री बैठी बैठी रोवे री है न, के भाई मारे हाथणियो जावे न, मने भेजो न। जब आके मने भेजो तो इस मैं रोटी खाऊं, नी तो रोटी इस नी खाऊं, मैं तो दर्शन करन जाऊं ने। वाह, मार पूछो मैं, देखो कोई केवे वे। अरे मम्मी, थे बहुत अच्छा हो मम्मी है। अरे दादी केड़ा ना कियो जड़ दे कोनी के नी भेजनी, नी भेजनी। अरे मने भेज दो ने, मैं दर्शन करन आई जाऊं। मम्मी, थोने एक बात पूछूं, हैं? थोने था बेटी माथे विश्वास कोनी? अरे बेटा, मने तो थार माथे घणो विश्वास है, हैं? जणे मैं थने एकली कटे भी भेज दूं, तो केवे आज सहेली हाथे बाजार जाऊं घुमाने, तो मैं कह दूं कि हाँ वा कोई कोनी जा। बाकी थार दादी दादा वे दोरा मेले तो मैं वणार कोई कर सकूं। बे आज भले थे कोई करो, बाकी दादी दादा ने मनावणी से। मने तो भेज दीजो नी, वे हेंग जाई री है, तुम्हारा हाथ है न, मैं दर्शन करन आई जाऊं, मारी घणी इच्छा वेवे। जगन्नाथ भगवान तो मने हपना में आई ने केवे कि भाई दर्शन करन आवो। वाह, मैं जाइन काम करूँ, अबार पूछे न कोई के तू रोटी खा ले। हे जगन्नाथ भगवान, मैं कोई केवू रियो, अरे मारा वटा तक वटा रो टिकट नी आवे, मैं वटे नी आऊँ, मैं मारी रोटी नी खाऊला मैं। नी जणा अबे मारे घरों ने कीकरी कन थे मनाई दो। अरे जगन्नाथ चक्का ने, अरे तू नी संभाले तो मुझे कौन संभाले। अरे अबे तो मारे घरा मोनेला इस मोनेला। जगन्नाथ भगवान में अतरो हाथ वही तो हाथों हाथ फोन आई मनाई दई। ए सोरी, बैठी कोई, उठ, हम रोटी खा। ता पापा रो फोन आई गयो। के वासो जाती, वे टिकट काढे रिया है। हे मम्मी, कोई कियो? पापा रो फोन आई गयो, हुंकारो भर दियो। अरे, मने तो मारा भगवान माथे घणो विश्वास है। हाँ, हाँ, मैं बे रोटी खाऊं ने पाणी पीऊं। अरे मम्मी, मैं तो यूं केवूं, थोरे टिकट लाई देता, थे हाल जाता, हाथे हाथे मजा करना आवता, भगवान ना दर्शन करना आवता। अरे बेटा, तू जाए जो कोई बढ़िया है, ने थने तो ठा ई से, होंजरे इस गाल लातो ठोक इन दूध नी कढ़ाई तो पछे ए घर आके इस करी। मोट लिखेड़ा वही दर्शन वही, थू जाइन दर्शन करना आई जा। लो सा, सब जणों ने जय जगन्नाथ री। एड़ा वर मौको बार बार नी आवे। जगन्नाथ रा दर्शन करना हालो।